बस इसने। नहा डारे हँव मैं हा। ना, नहाए हस, बड़ कतने जूठी नहीं तो नहा डारे हँव करत हे ना। तो चलो, आप मन ला सीधा मिलबो भाटा का। चैनल से शुरू करना है गाइस। Hello guys, good morning. और मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत हे, स्वागत हे। त संगवारी हो, अतका दिन ला आप मन वीडियो देखो, ब्लॉग देखो, 2-3 दिन के आप मन ला ब्लॉग शूट करके दे रहे हँव, 3 दिन। बासी, पेटिंडी और का बोलथे रोशनी? बगईजोर, तीन गांव के अपन ब्लॉग देखो, बहुत सुंदर सा, अच्छा सा। ठीक है, तो आज है 8 तारीख भाई, आज 8 तारीख है। अब ब्लॉग ला पहली शूट के आप मन ला दे दे रहे हँव, बाकी आज ले स्टार्ट करत हँव। आज हमन जात हन गांव, आज गांव हो गए, गांव जाले हन शादी नेवता, त आगे आप मन ला तो देखे बर मिल ही जही। त सुबह सुबह के एंट्री देख लो, अभी हम लोग अभी सो के उठे हैं और आँखी कान चिपर मन ला पोछत हन। अब्बड़ आँखी कान चिपर में आ जाथे चिपर हा, ओकर पोछ लेथन संगवारी हो। सुबह सुबह का करे, मुँह कान ला धो दे, कान अउ मुँह मन ला धो लेथन। एक तो बासा रहत, मुँह कान मन ला धो डारो, है ना। अब आप मन अतका ज्यादा प्यार और दुलार देथव तो बनाए रखो। इसी तरह 1K subscriber में पूरा होने वाला है। अब बहुत आदमी भाई मन कमेंट करत हे जगह जगह आके कि फिलहाल तो मैं जा नहीं सकूँ, अभी तो ये वीडियो ला देखहू तो बहुत लेट में देखहू, का भाई 8 तारीख के शूट होथे और आप मन ला 15-16 तारीख के बीच में देखे मिल जाही आगे में। काबर बीच बीच में तभी मन हेल देखे छो गाँव के ब्लॉग ला। शादी नेवता जा। आगे बहुत खुश है, शादी नेवता जात है ना। हाँ। तो चलो आप मन बने रहो, जैसे तैयार श्यार होबो फिर आबो। तो संगवारी हो, अभी अराउंड 8 बज गे संगवारी हो, और ओतका टाइम आप मन ला बता रहे हैं अभी नहा धो के, कहाँ के नहा धो के जी, नहाए नहीं है, उसने जात हन, उहें नहाबो, काबर गर्मी ज्यादा है ना, तो जैसे पहुँचबो गाँव ना वहाँ बिहन शादी घर, तो फिर नहा लेबो जगह। बिहने ल का करे नहाबो, 12 बजे नहाए ले कुछ अलग लगथे, फ्रेश लगथे, कैसे रोशनी? हाँ। तो आहू नहाए नहीं, बहुत नहाए नहीं, बस इसने। नहा डारे हँव मैं हा। ना, नहाए हस, बड़ कतने जूठी नहीं तो नहा डारे हँव करत हे, नहाए नहीं। त ताला चाबी देथन, त हम सराट ले गाड़ी निकालबो, गाड़ी ला धोए बा अंगना में कर दे हँव, हमर मम्मी घर के अंगना में, फिर निकालबो। अरे हो, ये तो सुबह सुबह स्कूटी ल बढ़िया से चकाचक कर ले हँव अच्छा से। तो चलो स्टार्ट करथन और निकलथन। आए दे रोशनी सामान ला निकाल ले बाहर, दरवाजा दे बाकी है। तो संगवारी हो, फाइनली सब कुछ एदे झोला पोता जतका रिहिस, बोरा जरा बिंडा जतका ला ले ले हैं, कैसे रोशनी? हाँ। आए दे पकड़े भी है झोला, तो एदे हमारी स्कूटी। तो चलथन आगे, अपन बने रहो। कुछ अच्छा इंटरेस्टिंग संगवारी हो, अपना धमाकेदार वीडियो देखे मिलही 4-5 दिन ला आप मन ला। बस चैनल ला सब्सक्राइब करके ही रखू। मस्तानी है, ओ मेरे दिलरुबा। त संगवारी हो, अभी घर से सीधा अभी मैं पीछे आ गए हूँ जगह प्रमोद फैंसी स्टोर। तो यहाँ कुछ सामान लेना है, मोला जूता लेना है, फिर आगे चलबो। आज रोशनी पैसा निकालत हे, तो सामान खरीदबो फैंसी स्टोर। तो चलो अंदर चलथन और सामान खरीदथन, फिर आगे निकलबो। और साहब मन तो बढ़िया मस्त बैठे हैं कुर्सी लगा के। संगवारी हो, फाइनली ऊपर आ गए हैं ने दे, ऊपर साइड में, ऊपर रूम में, तभी सामान वो लेथन, फिर आप मन ला बताबो। तो हमर भी एक ठो जूता छाटना है, चलो देखथन। और रोशनी अपन सामान लेथे, देखथन कौन वाला बढ़िया है भाई। ये जगह तो रंग बिरंग के बढ़िया लगे है शूज मन। हाँ, है दे। अब कैसे है, का रेट है, कोई यही ता तो बताही भाई। कोई आओ नहीं थी रेट बताए बा। त संगवारी, फाइनली ये दे जूता का कथे यार, मैं नहीं जाना, स्पोर्ट का अपन नाम लिखा है ये दे। त पसंद आ गए, 300 प्राइस एकर। त ये दे बहिनी दिस हे छांट छोड़ के, ओ कतका कन जी ये दे, ढेर अकन का तो दिस हे, दे दे के, दे दे के फाइनली बहुत टाइम ला पसंद आइस हे। कैसे रोशनी, तोर सामान हो गए ना? हाँ। तो चलो चलथन, ये दे 300 रुपया बोलिस हे, वहाँ पे करथन पैसा और निकलथन, आगे बाल भी कटाना है। चल। तो संगवारी हो, काफी समय हो गए जी, आधा घंटा अभी ला रोशनी का का लेते छे, देखत हो, चल चल कहत हो, तो पता नहीं का का लेते छे, चूड़ी सूड़ी। अब का करबे, मई लोगिन मन के समय लगी जथे कुछ न कुछ, है ना रोशनी? हाँ का ना? हाँ, हाँ, मुड़ी ल कैसे टेटका कर डोला देथे, है ना? तो ये दे लेवात हे तो निकलबो। संगवारी हो, जो कुछ लेना ले रहिस हे, अब रोशनी चलाहा कहत स्कूटी ला, तब देखत हन चलाए जानही कि नहीं जाने। त जानथे भाई, ऐसे बात नहीं। चल, चल, ते चलाबे। देखथन चूड़ी मिलही कि नहीं मिले। अभी सागरपाली पेट्रोल टंकी आगे हन, त पेट्रोल डलाथन, फिर आगे चलबो। त संगवारी हो, पेट्रोल डला डारे हन, अब आगे चलथन। त संगवारी हो, ये जगह रुके रहेन गोकुल डॉक्टर, ये जगह गोली माटी ले हन रोशनी बर। आप मन ला बताए रहेन कि गे रहेन डॉक्टर बहुत दूर, तो ओकर 15-15 दिन में दो-दो ठो सूजी लगथे, त वही खतम हो गइस, त यहाँ से ले हन सागरपाली गोकुल मेडिकल। तो हम चलथन और शादी में जाथन, कुछ नया देखे मिलही आप मन ला, बने रहो आप मन। तो संगवारी हो, अभी सागरपाली ले निकल गए हन रोशनी, हमें गोली माटी जो कुछ लेना रहिस, यहाँ ले ले हन। बाल भी पकाना है, बाकी अब कोशिश में ही पकाहूँ और जाहूँ का, और गर्मी बहुत ज्यादा लागत है, टाइम हो जाही, तब पहुँचे के बाद वो काम ला करहूँ। और देखा तो चश्मा लगा ले हो, मुड़ी में साफी बांध ले हो, और बढ़िया चकाचक मुड़ ला बांध ले हो भाई, ज्यादा गर्मी करत है, अब कैसे करबे? और वहीं जाबो तो नहाबो धोबो, गर्मी तो लागत है कैसे, है ना? तो चलो आप मन बने रहू। तो संगवारी हो, अभी हमन पहुँच गए हन एदे डोंगरीपाली सरसीवा रोड में है। और डोंगरीपाली फेमस जगह है, जो कि भाई सब जगह पूछे डोंगरीपाली, डोंगरीपाली। और अगल बगल सब अंग डोंगरी ही डोंगरी आप मन ला दिखाई देत होही। ये दे, जेती देखो तेती डोंगरी। अउ ओकर बर कथे ला डोंगरीपाली। ओ एदे बड़े जान डोंगरी दिखत हे, आप मन ला दिखत होही। त संगवारी हो, अभी फिलहाल माता नरवा जे जगह रुके हन, अउ फोन करके बोल दिस मोर ममा ससुर कि साजा के डही लाना है, काबर शादी बर लगथे, जो बीच में लगाथन एक हाथ, तो वही बर लगथे। तो एक भाई ला पूछे हों, मैं तो रुख राई ला ओतका चिन्हे जानो नहीं, ना चिन्हे जानो, न कछु जानो। ओ हमर गांव देहात के थोर बहुत रुख ला चिन्ह डारथों, अउ जंगली खेत के रुख ला चिन्हे नहीं जानो। ते देख जी भैया हे, तेला पूछे हों, ते टंगली बड़े जुगाड़ कर दिसे, त एदे डही में चुंदही एको हाथ के, तहन जाबो। अब कैसे साजा के पेड़ दी, मोला तो कहा ती हरे का है ना, तो ई है साजा के पेड़ ये दे। त मैं तो ओतका चिन्हे नहीं हों भाई, त का जानहूँ। बनाबो कैसे, चुनबो कैसे, तेला सोच। कोई लकठा वाला मिलती त बन जाती। ओ, वही ले देखा था गौटिया। त चलो चुनथन फिर आप मन ला बताबो, टंगली धर के जैसे जंगल में घुस गए हन हमन। त संगवारी फाइनली एक ठा साजा के एक हाथ चुनना है। हाँ, पर्यावरण ला नुकसान नहीं करत के जी, आप मन चिल्लाहू मत। थोड़ा बहुत काटना है। ते दे भाई चढ़ी, टंगली ल पहले धर लेत हों, फिर ऊपर में चढ़िए, थोड़ा से काटना है, एक हाथ, ज्यादा काटना नहीं है। अरे फाइनली एक हाथ के चुन दे हन रे साजा के पेड़। हंसी कज्जी कभू ढेढ़ा बने नहीं, मैं पहली बार ढेढ़ा बनत हों, ओकर बाद लागत हे। मोर ममा ससुर बोल दिसे फोन करके लाहा के कि आप एक परथे ने है डोंगरीपाली मधुबन है, जंगल इलाका एती है, तब मिल जाथे। ते जी भैया मिल गए जगह, बढ़िया तो मदद करिस, रहन दे ना टिप ले बढ़िया। हाँ। ठीक है, तो फिलहाल ये दे मिल गिस भाई, तो चलथन हमन फटाक से रोशनी सड़क अंखी। तो संगवारी हो, फिलहाल ये जगह रुके हम माता नरवाई जगह बताए अपन ला, भाई मन के लिए ठेला में आ रहे हैं जगह। अरे सुंदर से दे माता नरवा, माता रानी के मंदिर है जगह खूबसूरत से, कोई भी आथे जाथे रुकथे, पूजा पाठ सब कुछ होथे। हमेशा आप मन ला वीडियो में बताथा आत हों, त आए दे हमर सिवना एती चलथे सारंगढ़ बलौदाबाजार जिला, नवा नवा बने हे सारंगढ़, फिलहाल अभी बलौदाबाजार भाटा के जिला हेबे। तो चलथन रोशनी हेबे आगे में। संगवारी हो दे रोशनी, हमर मिल गए, का कथे ला, साजा। साजा। आई वो परेशान हो गए रे भाई मन ला पूछे ना, बताई सा चुन के लेगा था, नहीं थे आप मन ला देखा था। तो चलो आप मन ला सीधा मिलबो भाटागांव, हमर भाटागांव ममा गांव में मिलबो आप मन ला। तो चलो आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी सरसीवा में पहुंच गए हैं और ये केरा ले ले हैं एक दर्जन, काबर कहीं जाबे तो लेना पड़थे। और ये सरसीवा सिटी और रोशनी ला आगे में छोड़ दे हूँ, अब ये वाला रास्ता में जाना है, ठीक है। और कतका भीड़ चलत हे, अभी शादी के माहौल चलत हे, पर बहुत ज़्यादा भीड़ चलत हे। ये जगह रोशनी ठाड़े रहिसे, त केरा वा ले ले हन सरसीवा, फिलहाल अभी हावन सरसीवा में, तो चलथन हम भाटागांव। कैसे रोशनी? त संगवारी हो, फाइनली पहुंच गए हन भाटागांव, मोर मामा ससुर गांव। और यहाँ मंडल संबल लगे भाई, बढ़िया ये दे, सब टेंट सेंट बढ़िया अच्छा से लगे, सजावट थोड़ा बहुत करे, अब जतका पहुना मन नहीं तो होही भाई, धीरे धीरे सब जी आत हे। आए दे हमर मामा देखा, ए दे मौसा, ए दे मामी हमर, पहुना मन ला चलो बताबो आप मन ला। ए दे हमर मौसा मन पहली पहली आए, दूधी जो मौसा मन पहुंच गए हे जगह। अब विशाल काय करत हे जगह? ए दे विशाल रहो, विशाल जगह भी जाबो। ए दे हमर दाई तो पहली ले पहुंच गए ही, ठीक है ना? आओ मौसी, ए दे। ठीक है, तो चलो बाद में मिलथन आप मन ला। तो संगवारी हो, जैसे ममा घर पहुँचे, तो वहाँ एक आध घंटा रुके हन। अब फिलहाल ये मोर संग साढ़ू है, तो अभी फिलहाल सैलून आ गए हैं, बाल कटिंग करना है, आप मन ला बताए भी रहे। तो अंदर चलथन और बाल कटिंग कराथन, थोड़ा बहुत कैमरा पकड़ी हमर साढ़ू, बाकी आप मन मजा लेत रहो वीडियो के। तो संगवारी हो, फाइनली बाल कटिंग हो गए। कैसे लगिस आप मन कमेंट में जरूर बताओ, है ना? तो बाटिंग, बाल कटिंग हो गए हे, सैलून हे भैया के। तो चलो चलथन घर, और साढ़ू भी हे, चलथन हमन निकलथन। तो संगवारी हो, अभी 12:45 बज गए भाई, और काफी समय हो गए हे। और ओतका टाइम आए हों, बाल कटिंग करवाए गए रहे कोसी ला, तो बाल कटा के भी आए हों। और जैसे आके आए हों, नहाए हों, धोए हों, खाए हों, पिए हों, और अभी फिलहाल खाना पीना खा के टाइम अभी बैठे हों भाई, बनियाई ला पिन के। काबर गर्मी लगथे, ओकरा पिनना पड़थे, आप मन ला बताथा, है ना। और सब खाना पीना खात हे फिलहाल। और आज तो मड़वा के रिसेप्शन हे, ठीक हे, आज मड़वा हे आज, तो आगे कुछ देखे में मिलही, और कुछ बताए बर रही तो बताहूँ, या कल तो ज्यादा देखे में मिलही। आज उतना खास कुछ होय नहीं, आज बस पहुना मन आही धुरिया धुरिया ला, ठीक हे। आए दे हमर बिहा होथे दूल्हा देव, हमर बरसारा, ठीक हे, तो एकर होही अभी शादी। तो चलो आप मन बने रहो, आप मन ला आगे अपडेट देत रहूँ। तो संगवारी हो, अभी अराउंड 4 बज के 17 मिनट हो चुके हे और थोड़ा गर्मी कम होइस हे, तब घर ले सब झी बाहर निकल गए हे और मंडा सब ला अपना बताए हों, जैसे कुछ कुछ होही कार्यक्रम आप मन ला अपडेट देत रहूँ, बस आप मन बने रहो। और ये जगह रोशनी का बूता करत हे, देखत हो जगह सब्जी के कटिंग फटिंग करत हे रांधे कूटे के। चलो थोकन बतात। और ये दे सब्जी कटाई चलत हे, रोशनी काटत हे खाना पीना। कैसे रोशनी? काटत हे, बूता करत हे? हाँ, बने कर ले रहा बूता काम ला। हाँ।